बेटा, कैसे हो? अच्छे हैं सर। आज थारे खातर लाया हूँ भाई एससीईआरटी कक्षा पहली, विषय है हिंदी झिलमिल, पाठ आठवां, भाग 2, मात्रा ज्ञान। क्या है? मात्रा ज्ञान। तो भाई, इसमें आधी मात्रा हमने कर ली थी, ए, आ, ई, ई, उ, ऊ, ऋ। ऐ की कोई मात्रा नहीं होंदी, आ से ऋ लगा हमने पढ़ लिया था। इब आपां करांगे ए की मात्रा। रिकेश कापड़ो यूट्यूब चैनल पर आगे बैठ दियो, घोल के पीजो ज्ञान का भरोटा। पहली तै लेके पांचवीं लग का सारा सिलेबस है भाई। ए की मात्रा के बारे में पढ़ांगे। तैयार हो चुन्नू मुन्नू? हाँ जी। ए की मात्रा। ए की मात्रा। एक ऊपर शिरोरेखा चढ़ा है भाई, ए की मात्रा या दिखा रखी। इससे पहला एक कविता पढ़ांगे आपां। ऊपर मेवे का गोदाम। ऊपर मेवे का गोदाम। नीचे रहते चूहे राम। नीचे रहते चूहे राम। कभी नहीं करते आराम। कभी नहीं करते आराम। खाते पिस्ते और बादाम। खाते पिस्ते और बादाम। कट्ठे बोलो बे ठाडू ठाडू सारे। ऊपर मेवे का गोदाम, नीचे रहते चूहे राम, कभी नहीं करते आराम, खाते पिस्ते और बादाम। ए की आवाज के शब्द हैं भाई इसमें, जैसे मैं के ए की आवाज आ रही है, मात्रा लग रही है मे, वै के ए की मात्रा वे, मे वे। आगे है भाई नीचे में च के ए की मात्रा लग रही है चे, रहते में ते, चूहे में हे, और करते में ते, खाते में ते, पिस्ते में ते। तो भाई, ए की आवाज आपां ने पढ़ी, ए की मात्रा सीखी। इब आपां ए की मात्रा से बनने वाले और भी शब्दों के बारे में अच्छी तरह से ज्ञान प्राप्त करांगे। आगे देखो भाई, चुन्नू मुन्नू अब बहुत जोश से भर रहे हो। आ तो भाई, बादाम और पिस्ता खाया करो के तामे भी रे? हाँ जी। तो आगे देखो भाई, पढ़ें और मात्रा पहचानें। पढ़ें और मात्रा पहचानें। रे ल रेल। रे ल रेल। इसमें भाई र के ए की मात्रा चढ़ा रखी है, गुलाबी है, पिंक है कलर में, गुलाबी रंग में। र के ए की आवाज आवे जो अपने ए की मात्रा ऊपर शिरोरेखा पर चढ़ा रखी है। दिखे है बे तमने? हाँ जी। सवेरा सवेरा। सवेरा सवेरा। ए की आवाज इसमें व के ऊपर लग रही है भाई मात्रा, ए की आवाज आओगी सवेरा। म के ए की मात्रा ए, मेल, मेल। मेल, मेल। ठ ठेरा ठठेरा। ठ ठेरा ठठेरा। ठठेरा हुआ भाई, बर्तन संभारने ने कहा करे हैं। सुरेखा सुरेखा। सुरेखा सुरेखा। स के ऊ की मात्रा तो आपां ने पहला सीखी थी, छोटा ऊ की मात्रा है यार। र के ए की मात्रा है, ख के आ की मात्रा है। सु रे खा सुरेखा। सुरेखा सुरेखा। लेखा लेखा। लेखा लेखा। करेला करेला। करेला करेला। देखा देखा। देखा देखा। हमारे हमारे। हमारे हमारे। अकेला अकेला। अकेला अकेला। अरे यू के है रे, मने दिखता कोनी, मैं बूढ़ा हो रहा सूं, देखियो रे। सेब। सेब सेब। अरे यू के सै भाई? झ म ए ल आ झमेला। झ म ए ल आ झमेला। ए की मात्रा वाले अक्षरों को पहचान कर घेरा लगाएं। गोल दायरा लगाना है भाई, थारे कान तै भी बड़ा। ए की मात्रा पे स त रे। रे। रे का गोल दायरा लगा दिया भाई, बहुत अच्छा, हाथी का कान की ढाल है। सितारे। रे। र के ए की मात्रा, गोल दायरा लगा दो भाई। आगे है भाई गुब्बारे। र। र कै, कै की मात्रा सारया में रे, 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 लारा ला रख्या है रे का भाई। गुलेल। लै। लै कै ए की मात्रा है भाई बीच में। भेड़िया। भै। भै कै ए की मात्रा, भे अड़ै ई य आ, भेड़िया। रेखा। रै। रै कै ए की मात्रा है भाई, बहुत अच्छे, शाबाश। बेलन। बै। बै कै ए की मात्रा है भाई। देर। दै। दै कै ए की मात्रा है भाई, बहुत अच्छे, ए की मात्रा का डुंडा ठा दिया भाई तमने तो। सैर। सै। सै कै ए की मात्रा लग रही है भाई, जमा चाला पाट दिया भाई, बालक तो के हैं जमा करंट पड़े हैं भाई। सारी ए की मात्रा गिणा दी तमने तो। आगे चलो तौळे से। आगे है भाई चुन्नू मुनुओ, ऐ की मात्रा। ऐ की मात्रा। ऐ की मात्रा वा है भाई जिसमें दो मात्रा लग रही है ऊपर सिरोरेखा पे। कैसे? आपने पहला तो ए की मात्रा में एक पढ़ी थी, इब ये दो लाग गी भाई। तो ऐ की मात्रा ए, इस तरह से आपने दो मात्रा लगाणी है। ले भाई, इस तै भी बड़ी ला दी भाई, इसकी भी बड़ी बेबे होगी ऐ किस्म की। ऐ की मात्रा। छोटी सी यह मेरी नैया। छोटी सी यह मेरी नैया। इसमें बैठे मैं और भैया। इसमें बैठे मैं और भैया। दुनिया भर की सैर करेंगे। दुनिया भर की सैर करेंगे। तूफानों से नहीं डरेंगे। तूफानों से नहीं डरेंगे। ना बे, ठाडू ठाडू बोलो बे, ताम तो टिंडी घी भी कोनी खांदे बे, नार लागा। सर जी, खावां सां। ले भी अटकला बोलांगे, कट्ठे बटले हो ल्यो सारे, चूल्हा न्योंदा सबकी। छोटी सी यह मेरी नैया, इसमें बैठे मैं और भैया, दुनिया भर की सैर करेंगे, तूफानों से नहीं डरेंगे। अरे वाह, तमने तो जमा डुंडे ठा दिए भाई, खड़ा तो भाई जमा। पढ़ें और मात्रा पहचानें। पढ़ें और मात्रा पहचानें। मै, मै कै ऐ की मात्रा मै, लै कै आ की मात्रा ला, मैला, मैला। मैला, मैला। थैला, थैला। थैला, थैला। पै, ऐ की मात्रा पैर, पैर। पैर, पैर। तैर, तैर। तैर, तैर। ऐ की मात्रा हो है भाई, ऐ कोनी होंदी है, कदे न्यू सोचो ऐ की मात्रा है, ऐ, ऐ। तैर, तैर। तैर, तैर। पैसा, पैसा। पैसा, पैसा। जैसा, जैसा। जैसा, जैसा। कैसा, कैसा। कैसा, कैसा। वैसा, वैसा। वैसा, वैसा। भैया। भैया। मैया। मैया। नैया। नैया। थैया। थैया। जब ऐ की मात्रा के बाद य की आवाज आंदी हो तो आई आवाज हो जाए उसकी भी भाई, आई, भैया, मैया, नैया, थैया। आगे भाई, ऐ की मात्रा वाले अक्षरों पर घेरा लगाएं, वही गोल दायरा लगाणा भाई, थारे कान उडड़ उडड़ है, जड़ै भी दो मात्रा लग रही, सिरोरेखा के ऊपर बताई थी। तैरना, तैरना। तैर। तै के ऊपर मात्रा, गोल दायरा लगा दिया भाई। पैदल। पै। पै के ऊपर मात्रा लग रही है भाई, पै। कैलाश। कै। कै के ऊपर ऐ की मात्रा लग रही है। तलैया। लै। लै के गोल दायरा लगा देंगे भाई, बहुत अच्छे। सौर, ये तो भाई गलत आ गया इसमें। सैर आओगा, ये ऊ की मात्रा, औ की नहीं है, ये मिटा लो थोड़ा सा इसने और इसने लिख दो सैर, सैर। क्या है ये? सैर। ओ सैर, रेस, रेस मार्या करां, सवेरे घूमण जा करां हैं दूर दूर लोग, सैर करया करां हैं, ठीक है नी? मैना, मैना। मैना, मैना। मैं के आय की मात्रा लग रही है। नैना में क्या का मात्रा लग रही है भाई? नै। रैना में? रै। सुरेश रैना एक अपना खिलाड़ी होया करता क्रिकेट में। सैर दोबारा आ गया भाई, सै। और नैया? नै। नै के गोल दायरा लगा दो भाई, होगी। आय की मात्रा पूरी समझ में आई भाई? हाँ जी। न्यू तो गाम में जमा एंडी बालक पढ़े हो, सारी चीज समझो। ओ की मात्रा। ओ की मात्रा। ओ की मात्रा में भाई आपां नै एक तो खड़ी पाई लगाणी सै अर एक ऊपर सिरोरेखा लगाणी है, या बणगी ओ की मात्रा। सभी पक्षियों में सिरमौर। सभी पक्षियों में सिरमौर। कैसा सुंदर पक्षी मोर। कैसा सुंदर पक्षी मोर। पीहू पीहू का करता शोर। पीहू पीहू का करता शोर। बादल छाए जब घनघोर। बादल छाए जब घनघोर। तो यो मोर है भाई, अर जब बादल छावै हैं, जब बरसात होवै सै, नाच्या करै सै यू पंख फैला के। तो भाई सारे पक्षियां का सिरमौर है यो, अपणा राष्ट्रीय पक्षी भी है मोर। के है? राष्ट्रीय पक्षी। तो राष्ट्रीय पक्षी सारे पक्षियां में सबसे सुंदर सै अर बहुत अच्छा लगै है जब यू बोलै सै अर शोर मचावै है, पीहू पीहू की आवाज काढै सै यू। अर जब बारिश होवै तो यू नाच्या करै सै। तो भाई ओ की मात्रा इसमें आपां नै सीखी, म कै ओ की मात्रा मोर, श कै ओ की मात्रा शोर, घनघोर में घ कै ओ की मात्रा घनघोर। आया भाई, य कै ओ की मात्रा यो, यानी कि पक्षियों। तो इस तरह से आपां नै ओ की मात्रा के शब्द और भी करने हैं। तैयार हो भाई चुन्नू मन्नू? हाँ जी। पढ़ें और मात्रा पहचानें। म, ओ की मात्रा, र, म ओ र, मोर। म ओ र, मोर। च को र, चकोर। च को र, चकोर। ये भी पक्षी का नाम हो है चकोर भी, जो चांद कानी उड्या करै है। भो र, भोर। भो र, भोर। गोल, गोल। गोल, गोल। अनमोल, अनमोल। अनमोल, अनमोल। अनमोल तो वह है जिसकी बहुत ज्यादा कीमत हो। गोल वह है खिन्नू बरगा गोल है, यूरिया खिन्नू। लाडू है, जुकर तारे की ढाल लाडू नहीं होवै है, संतरा, रसगुल्ला, गेंद, ग्लोब, ये सारे गोल होवै हैं। अर भोर होवै है सवेरे का समय। सर जी, जब आपने पढ़ लिया नहीं, इसका गैल खेल लावां मैं। हाँ, खेल लियो भाई, तारे खातर और भी खिन्नू और लाडू ल्याऊंगा, एक डब्बा रसगुल्ले का, पर क्या चिंता ना करो। ढो ल क ढोलक। ढो ल क ढोलक। स मो सा समोसा। स मो सा समोसा। मोगरा, मोगरा। मोगरा, मोगरा। मोगरा का एक फूल भी हो सै, मोगरा भाई लठ नै भी कह्या करैं सैं। अच्छा घेसळा बड़ा लठ, तो उसनै मोगरा कह दिया करैं। कटोरा। कह करे है कनी, जमा मलबाद करा नहीं, न्यू कह करे, तेरा मोगरा मारूंगी। हाँ, हरियाणवी भाषा में कहा करैं, अलबाद करा तो तेरा मोगरा लागेगा, भिंडियां पर देख ले। कटोरा, कटोरा। कटोरा, कटोरा। शोर, शोर। शोर, शोर। तो इसमें जो ये पिंक है कलर की, गुलाबी रंग की एक सिरोरेखा अर पाई लग रही है भाई, इसनै ओ की मात्रा बोलांगे, ज्यांतै ओ की आवाज आई सारियां में। अनमोल, शोर, गोल, भोर, मोगरा, कटोरा, चकोर, समोसा, मोर, ढोलक है। समझ में आया भाई? हाँ जी। ओ की मात्रा लगाकर शब्द बनाएं। म अर ट अर र, अर ओ की मात्रा लगाणी है भाई, डंडा खींच दिया, ऊपर मात्रा ला दी, मो ट र, मोटर। म र ड़, ओ की मात्रा लगा दो भाई, मरोड़। मरोड़। घणा ऐंठ पाड़ा नहीं कोई, उसनै मरोड़, उसनै बोल्या करैं। सीकड़। सिकोड़। सिकोड़, सिकोड़ना, सिकुड़ना। घ ओ ड़ आ, घोड़ा, ओ की मात्रा ला दी भाई। ब ओ त ल, बोतल। सोडा, सोडा। तो भाई, कुल मिला के ये ओ की मात्रा के शब्द पढ़े आपां नै, समझ में आया भाई? हाँ जी। आगे है भाई चुन्नू मुन्नू। औ की मात्रा। औ की मात्रा। भाई, ओ का भाई है यू बड़ा, इसका दो मात्रा ऊपर चढ़ा है, जुकर ए और ऐ में फर्क था, एक और दो मात्रा का, इसे तरह ऊपर ऊपर की मात्रा का फर्क है, वो ए पाई लागेगी, आ की मात्रा की ढाल है, और ऊपर दो मात्रा और लग जाएंगी सिरोरेखा पे। जैसे औ की आवाज आओगी, मौसी चार कचौड़ी लाई। मौसी चार कचौड़ी लाई। फिर लौकी की खीर बनाई। फिर लौकी की खीर बनाई। मम्मी झट पकौड़ी लाई। मम्मी झट पकौड़ी लाई। सब बच्चों ने मिलकर खाई। सब बच्चों ने मिलकर खाई। तो भाई सारे बाळकां ने मिलके खाई भाई। मौसी चार पकौड़ी ल्याई और फिर लौकी की खीर भी बणाई उसने। और फिर वे मम्मी झट पकौड़ी ल्याई नी, जब वा कचौड़ी ल्याई थी या पकौड़ी ल्याई, और सारे बाळकां ने मिलके ठाठ तै खाई बे गपड़ गपड़। तो भाई तमने भी ये सारी चीज ल्या के देवांगे जे ठाडू ठाडू बोलोगे तो। तो दोबारा ऊंची लय में जमा तकड़े तकड़े बोलेंगे भाई, जिसने टिंडी घी खाया है, जिसने जूस पिया है, निकड़ू दूध पिया है, और जो हलवा और खीर पूरी खावा होए, तकड़ा बोलेगा भाई, देखांगे भी ले। मौसी चार कचौड़ी लाई, फिर लौकी की खीर बनाई। मम्मी झट पकौड़ी लाई, सब बच्चों ने मिलकर खाई। सारे तेज बोले भाई, शाबाश, बहुत बढ़िया। आगे है भाई, औ की मात्रा के शब्द हैं भाई। कचौड़ी पकौड़ी में आया था, लौकी में आया था जो। पढ़ें और मात्रा पहचानें। औरत। औरत। औजार। औजार। सिरमौर। सिरमौर। रौनक। रौनक। औषध। औषध। भौंरा। भौंरा। मौसी। मौसी। बौना। बौना। ये औ की मात्रा के शब्द हैं सारे। औ, औरत, सिरमौर, रौनक, औजार, औषध, भौंरा, मौसी, बौना। जो गुलाबी गुलाबी रंग में है नी, पिंक कलर में, वो सारे औ की मात्रा है। वह समझ में आया भाई? हाँ जी। औ की मात्रा वाले अक्षरों पर घेरा लगाएं। देखांगे भाई कौन सा कौन सा घेरा लगाओगा। थारा कान माप ल्यो भाई, पहला तो कै सेंटीमीटर का सै, और उतना ही घेरा लगाना है। चौड़ा। च। च के ऊपर लगा दूंगा बोले मैं तो, तम कहोगे तो। दौड़ा। द। ले भाई, द के ऊपर थारा कहना मानना पड़ेगा भाई, तम होशियार बाळक सो भी। पकौड़ा। क। पकौड़ा में क के ऊपर गोल दायरा लगा देंगे पहले। और भाई जो। ज। कल्ला ही है ये तो भाई, इसके ऊपर है लाना ही लाना पड़ेगा। कौन? क। ले भाई, मौन। म। वेरी गुड, बहुत अच्छे भाई। हथौड़ा। थ। वेरी गुड, बहुत अच्छे, शाबाश। कौआ। क। क के ऊपर औ का जो मात्रा लग रही है, गोल दायरा लगा दिया। लौकी। ल। ल। पौधा। प। चाला पाट दिया भाई, कड़ा तो पछले अर अगले सारे तेज बोले भाई। ये। आगे है भाई चुन्नू मुन्नुओ, अंग और ऐ की मात्रा। अंग और ऐ की मात्रा होती है जो, ऐ की मात्रा में तो केवल नाक में बोल्या जावे सै, और अंग की मात्रा में भी नाक में बोल लांगे भाई। एक बिंदु, इसने बोल्या करें अनुस्वार। इसमें तो सीधा नाक में बोल्या करें है, इसमें मुंह और नाक दनुआं तै बोल्या करें, अनुनासिक। के नाम है इसका? अनुनासिक। इब्बे तो तम पांच बिलायत के हो, जब तम सात आठ बिलायत के हो जाओगे नी, चौथी पांचवी में, जब बेरा पटेगा ये के के नाम है इनके। ये अनुनासिक है चंद्र बिंदु, और ये केवल बिंदु, इसका नाम अनुस्वार है। देखो भाई, नाक के अंदर बोलना है, जैसे रंग बिरंगी उड़ी पतंग। रंग बिरंगी उड़ी पतंग। है धागे से जुड़ी पतंग। है धागे से जुड़ी पतंग। अब लड़ने में जुटी पतंग। अब लड़ने में जुटी पतंग। कटने पर अब लुटी पतंग। कटने पर अब लुटी पतंग। सुबह सवेरे बजी बांसुरी। सुबह सवेरे बजी बांसुरी। फूलों की खुल गई पंखुड़ी। फूलों की खुल गई पंखुड़ी। चांद छिप गया दूर कहीं। चांद छिप गया दूर कहीं। सूरज निकला अभी अभी। सूरज निकला अभी अभी। आगे है भाई अह। अह के बारे में पढ़ेंगे, जो ये है के समान हो यू। अपन है हरिकेश, है हरियाणा, है से हिसार पढ़्या होगा नी? हाँ जी। इसका बोलणा भी, इसका उच्चारण भी है के बराबर बोल्या जाओगा, जड़ा यू लग रहा होगा दो बिंदु से पीछे तै। ये संस्कृत के शब्दां में आ करै है प्यारे चुन्नू मुन्नुओ, जैसे पु अर न कोनी यू, न, न है, पुनः। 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 पुनः, पुनः का मतलब दोबारा, दोबारा हुआ सै। पुनः पुनः ये कविता गाओ। पुनः पुनः यह कविता गाओ। शनैः शनैः तुम गाते जाओ। शनैः शनैः तुम गाते जाओ। प्रातः उठते ही दोहराओ। प्रातः उठते ही दोहराओ। और ज्ञान को खूब बढ़ाओ। और ज्ञान को खूब बढ़ाओ। ले भाई, पुनः पुनः कहवै है यू, यानी कि दोबारा दोबारा ये कविता गाओ, शनैः शनैः गाते जाओ, धीरे धीरे गाते जाओ, यानी कि और फिर उठते ही सुबह सुबह फिर दोहराओ इसने, और ज्ञान को खूब बढ़ाओ भाई। ये कविता थी, और इसको आप दोबारा एक लय में फिर गावांगे भाई। तैयार हो नी? हाँ जी। रंग बिरंगी उड़ी पतंग, है धागे से जुड़ी पतंग, अब लड़ने में जुटी पतंग, कटने पर अब लुटी पतंग। सुबह सवेरे बजी बांसुरी, फूलों की खुल गई पंखुरी। चांद छिप गया दूर कहीं, सूरज निकला अभी अभी। पुनः पुनः ये कविता गाओ, शनैः शनैः तुम गाते जाओ, प्रातः उठते ही दोहराओ और ज्ञान को खूब बढ़ाओ। तो इसमें भाई चुन्नू मुन्नुओ, जो बिंदु वाले अक्षर हैं, नाक में बोले जावे हैं, जैसे रंग नाक में बोलते हैं, बिरंगी नाक का सहारा लेना पड़ रहा है, पतंग इसमें भी नाक का सहारा ले वहां पे, पतंग दोबारा आएगी। और फिर आगे में नाक का सहारा लेना लड़ने में, फिर पतंग नाक से बोल रहे हैं, फिर पतंग नाक से बोल रहे हैं। पतंग का तो जमा लारा ही लारा ला दिया भाई, कितने पतंग उड़ावे हैं बालक बिराने। सुबह सवेरे बजी बांसुरी में चंद्र बिंदु आ गया भाई, इसने भी नाक में बोलेंगे बांसुरी। आगे है भाई फूलों में केवल लो में लग रहा है एक बिंदु अनुस्वार, जो एक बिंदु था। आगे है भाई पांखुरी में चंद्र बिंदु लग रहा है, इसको अनुनासिक बोल्या करें, पांखुरी। चांद कहीं में अनुस्वार लग रहा है और बाकी का चंद्र बिंदु था, ये अनुनासिक सै। आगे है भाई है के समान जिसका उच्चारण है, है, जैसे पुनः, पुनः, शनैः, शनैः, प्रातः, इस तरह से है के समान बोलांगे जिसके यहाँ आगे दो बिंदु लग रहे होंगे। ये हमारी विसर्ग बोली जावे सै। के बोली जावे सै या? विसर्ग। विसर्ग बोली जावे सै। पढ़ें और अंतर जानें। पढ़ें और अंतर जानें। एक तो एक बिंदु लग रहा है भाई, ये है हंस। क्या है ये? हंस। और ये है हंस, हंस। हंस। ये हमारा एक पक्षी होता है और हंस माने हंसना। पंख। पंख। पांख। पांख। ये अनुस्वार लग रहा है, केवल एक बिंदु, और ये अनुनासिक है भाई अपना। चंद, चांद, दंत, दांत। तो ये तो है हमारे एक एक बिंदु लग रहे हैं हमारे अनुस्वार, एक बिंदु वाले यार। चंद्र बिंदु है, इनको क्या बोलते हैं? अनुनासिक। दोनों नाक से बोले जाते हैं। और एक हमारा है के समान उच्चारण है भाई, प्रातः, पुनः, शनैः, दुख, इस तरह से कई शब्दों में आवे सै यू भी। ले भाई चुन्नू मुन्नू, अगले पेज पे आ गए, डांकम डांक हो रहे हो भाई, जमा न्यू खकाटा ठा रख्या था हमने तो जमा भाई। झूमो गाओ। झूमो गाओ। ले भाई, एक बंदर था और उस बंदर ने दुकान खोल ली, दे यो दुकान खोल ली, अर नाई की दुकान खोल ली उसने भाई, बाल बूल काटे और इस पर बाल कटवाणिये आ रहे हैं, बेरा नी कै रुपये लेंदा होगा, तो यो तो भाई ताम कै रुपये दिया करो नाई तै बाल कटवाण के? सर जी, 30 रुपए। 30 रुपए। देखो भाई, यू कै रुपये लेगा, के लेगा? बंदर ने खोली दुकान। बंदर ने खोली दुकान। नाई का लाया सामान। नाई का लाया सामान। कुर्सी पर जा बैठा काला। कुर्सी पर जा बैठा काला। कुत्ता लंबे बालों वाला। कुत्ता लंबे बालों वाला। कैंची कंघा लेकर बंदर। कैंची कंघा लेकर बंदर। लगा काटने बाल संभल कर। लगा काटने बाल संभल कर। बैठे भालू गीदड़ जमकर। बैठे भालू गीदड़ जमकर। लगे ताकने अपना नंबर। लगे ताकने अपना नंबर। ना बे ठाडू ठाडू कोनी बोलते बे ताम तो, ना बे ताम ने मैं कोनी खुआंदा रसगुल्ले। सर जी, हम तो बादाम भी खा के आए थे। बादाम खा के आए थे, बादाम खाओगे तो भाई और भी ऊंचा बोलना चाहिए। ठाडू ठाडू बोलो, देखां कौन सा ने निकड़ू दूध पिया है, बे टिंडी घी खाया है। बंदर ने खोली दुकान, नाई लाया सामान, कुर्सी पर जा बैठा काला, कुत्ता लंबे बालों वाला, कैंची कंघा लेकर बंदर, लगा काटने बाल संभल कर, बैठे भालू गीदड़ जमकर, लगे ताकने अपना नंबर। ले भाई, भालू और गीदड़ तो साइड में बैठ गए, कुत्ता लांबे बालां आला था, वो बाल कटवाण लग गया। यो दे भाई बुग्गी छटवाण लग रहा और कैंची ले रहा हाथ में, और बंदर ने दुकान खोल ली भाई। जिसके बड़े बाल हों, आजो कटवा लो भाई अपने अपने बाल। और भाई आपने कपड़ा कुपड़ा बांध रख्या, कदे बाल इसके ऊपर पड़ जाए, और यह अपनी बारी का इंतजार कर रहे हैं भाई। सर जी, मन्ने तो बंदर बाल काटता देख्या ही कोनी। देखे कोनी, जंगल में खोल रहा है दुकान, यू तामने ले जाएंगे जंगल में, थारे भी ओड़े कटवा के ल्यावांगे कितना अच्छी तरियां भाई। 30 फरवरी ना आऊंगा सबके घरां, और सारयां ना गाड़ी में, और टिकट तो लागेगी भाई 2-2 रुपया की। देख, जंगल दिखा के ल्यावांगे सारयां ना। आगे देखो, चित्र देखकर शब्द बनाएं। चित्र देखकर शब्द बनाएं। ए, यू चित्र है भाई, गर्मियां में खाया हो तो रसीला रसीला, पीला पीला, और भाई फ्रिज में धरण का इतना टेम नहीं होंदा, ताता ही ताता खा ज्या, कई बालक तो जमा लोट जे हैं सोदन, और मैं पाछे तै आणा चाहिए भाई, इसका के है यू रे? आम। आम, आ भर देंगे भाई इसमें। या छोरी सै भाई, और इसने अड़ै और की लिख रख्या है, तो के है यो? लै भर देंगे इसमें, लड़की, लड़की। क्या है? लड़की। अरे या भाई गाड़ी सी हो ऐसे चार पहिया की, बैठ के जा करें, रै लागे पाछे तै, तो के भरांगे इसमें? कार। कार। अरे भाई यो गल में बांध्या करें हैं, गल में पार्या करें सै, बड़े बूढ़े फेर्या करें इसने, ला, माला, माला। और यो भाई अपना जो शुद्ध हिंदी है उसके हिसाब तै होया करै यो अक्षर। वैसे तो एक का हुआ है सीधा ए, लेकिन यो भी एक है अपने पुरानी हिंदी का। कै लिख रख्या है तो ए और ला देंगे, एक। एक। यो खिलौना है भाई, छोरी गुड़िया, गुड़िया का है अड़िया ला रख्या है तो के यू? गुड़िया, गुड़िया। गुड़िया, गुड़िया। देख कदे कई बालक इसने चिड़िया भर दे, चिड़िया कोनी या, गुड़िया है। और यो भाई वृक्ष है जो अड़ा लगना चाहिए, पे अड़ा, पेड़। और भाई यो फूल, गुलाब, फूलों का राजा हुआ है जो लाब लिख रख्या है, तो यो क्या आ गया भाई? गुलाब, गुलाब। और भाई यो सवेरे लिकड़ा सांझा ने छिपा है, रोशनी देवा अपन राज। सूरज। सै के ऊ की मात्रा सूरज, सूरज। अर या भाई अपने माँ, बेबे, भाण, चाची, ताई हो सै जो रत। औरत। औरत। बहुत अच्छे भाई। ले भाई, अगला आखिरी पेज पै आगे इस पाठ का। जमा पुंजड़ी पुंजड़ी रहगी, तो हमने तो जमा पूरी बाजी मार ली भाई, जमा सुरड़ दिया काम है। सही स्थान पर पहुंचाएं। सही स्थान पर पहुंचाएं। ले भाई, डब्बा का में कुछ शब्द हैं। कार। कार। खीर। खीर। चावल। चावल। सीटी। सीटी। घड़ी। घड़ी। ताला। ताला। छतरी। छतरी। मछली। मछली। हाथ। हाथ। मामा। मामा। गमला। गमला। दाल। दाल। भाई डूंडे ठा दिए भाई, बालक तो के हैं भाई, जमा के खाया करो हिसाब है। सर जी, बादाम और काजू। बहुत बढ़िया। बॉक्स में दिए गए शब्दों में से आ व ई की मात्रा वाले शब्द अलग-अलग घड़ों में डालें। ले भाई, एक घड़ा सै अपना, और इसमें भाई आपन आ की मात्रा के शब्द डालने सैं। जो आ की मात्रा लग रही थी ऊपर खान्या में, तो आ की मात्रा के शब्द के के आओगे भाई? ऊपर तै छांट के ना, कार है। आ की मात्रा लग रही है नी? हाँ जी। ए ले भाई, पी, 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 कार में बैठो और सीधा इस मटका में ये आड़ा लिख दो भाई, इसने लिख दोगे? हाँ जी, लिख दिया। खीर, खीर, ई की मात्रा लग रही है भाई, पी, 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 खीर खाओ, खीर खाओ, इस मटके में डालो भाई, डाल दिया भाई। हाँ जी। इसे तरिया चावल, आ की मात्रा है भाई, आ की मात्रा वाला इसमें मटका में आओगे, पी, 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 शॉर्टकट आ जाओ भाई, सीधा ही टै, टै, टै कर दोगे। हाँ सर। और सीटी, दोनों में ई की मात्रा आ रही है भाई, सीटी, ई की मात्रा वाला इसमें डालना है भाई, यो घड़ा है ई की मात्रा का, और यो घड़ा आ की मात्रा का। देख देख, गलती सलती कर दो, गरड़ तत हो जाएगी, उसका उसमें उसमें गेर दिया नहीं, लड़ाई मच जाएगी इनकी। यू तो कहा मेरे में आ की मात्रा के शब्द डालने हैं, भरना सही आ की मात्रा का यार, इसमें ई की मात्रा के। सर जी, इसमें तो आपने खाली छोड़ दिया, एक और लिख दियो आप। कोई बात नहीं, लिख देंगे बेटा। आगे देखो, घड़ी, अड़ी, ई की मात्रा है, पी, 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 ई की मात्रा इसमें ला दो भाई। ताला, इसमें ऊपर को जाओ भाई, टे, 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 पी, पी, पो, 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 ठम। इसी तरह भाई, छतरी, ई की मात्रा है भाई, कड़ लाओगे, टे, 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 दूसरे वाले में डाल देंगे। मछली, इसमें डाल देंगे भाई, दूसरे वाले में। हाथ, आ की मात्रा पहले वाले में। मामा, दोनों भाई इसमें डाल दो, मामा, आ की मात्रा। गमला, आ की मात्रा इसमें डाल दो भाई। दाल है, वो भी इसमें डाल दो भाई। समझ में आया भाई चुन्नू मुन्नू? हाँ जी। तो भाई सही स्थान पर आपने पहुंचा दिए। इब ये इनके घरां जाके सोचेंगे, तामे भी घरां जाके, एक तो खीर आया था इसमें शब्द, कार में बैठ के जाओ, खीर खाओ, थारा मामा आ रहा होगा और वो थारे खातर सेब, संतरे, छतरी, सीटी, घड़ी ल्या रहा होगा। और भाई उसको मतलब हाथ जोड़ के नमस्कार बोलो, चावल की खीर बनवा लो और अपने घरां बैठ के ना आराम से आनंद लो भाई। पढ़ाई करो, अच्छी तरह लिखो इन्ने। पहली तै लेकर पांचवीं तक का हरिकेश यूट्यूब चैनल कापड़ों पर सिलेबस न्यू ए पढ़ाई होगी ठेठ हरियाणवी में। अगला पाठ फिर करांगे। बहुत अच्छा जोटा मारया भाई, आगे बांट दियो, घोल के पीजो, फिर गेड़ा मारियो, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करा। हरिकेश कापड़ो यूट्यूब चैनल, पहली तै लेकर पांचवीं तक का सिलेबस। और भाई खेल खेल में शिक्षा, इसी तरिया डूंडे उठेंगे, फिर मिलांगे। बोलो बच्चों, जय हिंद।